ए गंगा, गंगा। का होगे? कइसे सुनत हस? मैं नइ सुनत हँव। हाँ। अच्छा, के बार चिल्ला डरते? दो बार ले चिल्लाय हँव मैं। दो बार चिल्ला हस? हाँ, दो बार ले चिल्लाय हँव। आजकल तो झूठ बोले सीख गे। नहीं गंगा, दरवाजा में खड़े हो ना, दो बार ले चिल्लाय हँव मैं। एक बार तो चिल्ला हस। अरे भाई, कइसे अपन जिद में अड़े रहिथस तें हा? अच्छा ये बता, तें कहाँ गे रहे? मैं? हाँ। सरपंच भैया बुला रहिस हे, ओकर जगह गे रहेंव। सरपंच से तोला अतके लगाव रहिस हे, त तें मोर शादी काबर करे? गंगा। हाँ। सरपंच मोर बीच में शादी ल काबर लाथस? बने तो कहत हँव, तें आजकल ना मोर से बिल्कुल मया नइ करस। का? हाँ। तोर से मया नइ करँव? नइ करस। अरे पगली, अगर तोला मया नइ करतेंव, तो का ए घर में तोर जगह होतिस? ए दिल में रानी बना के बिठा के रखे हँव मैं। सब झूठ बात, तें मोर से बिल्कुल मया नइ करस। गंगा। हाँ। ए दुनिया में पति के बिना पत्नी और पत्नी के बिना पति बिल्कुल अधूरा हे। पति पत्नी के प्रेम ना अटूट बंधन में बंधे रहिथे, वो भगवान के देन हे। अउ तें बोलथस कि तोला मया नइ करँव मैं। हाँ, हाँ, मैं सब जानत हँव। तें अइसे मीठ मीठ गोठिया के ना मोर दिल ला जीत लेथस, लेकिन तें मोर से बिल्कुल मया नइ करस। गंगा, अब्बड़ मया करथँव तोला मैं। नइ करस, नइ करस, जा मैं तोर से बात नइ करँव। अच्छा, तो आज बिना बताए घर से मैं निकल गे हँव, तो मोर से रूठत हस कथे? बात नइ करस? अरे मैं तोर पति हँव, मैं तोला मना लूँ। आज से तोर मोर बिल्कुल कट्टी। अच्छा, तो बात नइ करस? मोर से रूठत हस? गंगा, गंगा। गंगा। अच्छा, तो मैं तोर से मजाक कर नहीं सकंव? नहीं गंगा, अपन के आदमी ना छोटे से भी मजाक बोलथे ना, तो एक दिल में चोट लगथे। अरे नहीं जी, मैं जानत नहीं हूँ, ते मोर से कतका प्यार करथस तेला। गंगा। हाँ? जब ले तोला शादी करके लाए हूँ, मोला ऐसे लगथे कि साक्षात लक्ष्मी हर मोर घर में विराजमान करे, और मैं तोला पाके ना ये दुनिया में धन्य हो गया हूँ। ऐसे मत बोलबे जी, धन्य तो मैं गे हूँ तोला पाके। नहीं रे पगली, तोर घर से मैं अपन घर लाए हूँ, धन्य तो मैं हो गया हूँ। अच्छा ये बता, दाई कहाँ गे हे वो? दाई, देखे तोर चक्कर में ना ये दाई ला मैं भूल जात हूँ। आज बिहने निकले हे, मोला कुछ बताए नहीं हे। चाय पानी नहीं पिए? चाय पानी कुछ नहीं पिए। गंगा। हाँ। 12 साल हो गए हमर शादी ला, भगवान हमला बाल बच्चा दे नहीं। मैं समझता हूँ, एक झन हमर महतारी हे, वो हर हमर लइका हे, हमर सियान हे, हमर सब कुछ हे। वो कहाँ जात हे, कहाँ आत हे, हमेशा तोला खबर रखना चाहिए। ए, तोला का लगथे? वो तोरे दे लगथे, हमर कुछ नहीं लगे। नहीं गंगा, पति के धर्म होथे पत्नी ला हमेशा सही रास्ता दिखाना। मोर कर्तव्य मैं पालन करत हूँ, अब करना ना करना तोर इच्छा के बात हे। ते चिंता मत करबे जी, जहाँ तक हो सके ना, मैं तोर सन ला कभू नीचे होए नहीं देंव। ओकरे बर तो कथों गंगा कि तोर जैसे नारी ला पाके मैं ये दुनिया में धन्य हो गया हूँ। अच्छा ये बता, एक काम कर, ते चाय गरम कर, मैं माँ के खबर लेके आऊँ। अच्छा ठीक, हाँ। कति रोगही रोगहा गरवा गाय रे, देख तो जम्मो भांटो पताल ला खा डारिस। कोई ना जाथे बहुरिया, हाँ, त टाटी खेरपा ल देख जातिस धन नहीं रे, कर मरना हाथिस ते, गे होही काकरो घर छुछुआए ला, बइठे होही, ये मोर चारी चुगली करत होही। कति चल दिस होही कहत हंव। कइसे गा, मास्टर? काय हो? देखे तोर भौजी कति जात रहिस गा? तरिया डहर जात रहिस हो। ए, तरिया डहर जात रहिस, ओकर मरना हाथिस ते, जल्दी घर म नहा लेबे, जाबे खेत डहर, धान वाला बोना हे, अइसे केहेंव त। त ते हर काबर ओकर मरना लगाथे हस डोकरी? कइसे मरना लगाथे रे? घर के बुता काम ल कहूँ चेत लगा के नहीं करे आदमी यार। कतका सुंदर के राम सीता जइसे बेटा भोपाय हस, बइठे बइठे खात हस आनी बानी के पूड़ी सब्जी भजिया। अरे, त कोने कोकरे कोकरे खाथे रे, बइठे बइठे खात हस कथस। अरे राम सीता कइथस, मोर बेटा ह भगवान राम हे, त ओ राक्षसी ले रोगही ह। ते नहीं जानस बेटा, ओ ह काकरो घर बइठे होही, अउ मोर चारी चुगली करत होही। मोर सास ह दिसने, कइसनो रांध कूट के देथंव, त मन नहीं करे, अइसे कहिके आनी बानी गोठियात होही रे। सरी, सरी तोरे कपड़ा उंढाला तो लेके जात रहिस हे ओ। ले, कपड़ा लेके जात रहिस ओकर म। नहीं बेटा, ते नहीं जानस। ए तीर म हे, ए कका ह, ओकर सगा, जानत हस ना? ओकरे घर बइठे होही जाके। चिचियाहूं त दौड़त आही। ए बहुरिया वो! ओए! आई, देखे, मोर जाने जी वो। कस वो, अतका बन गला फाड़ फाड़ के चिल्लात होते, काय करत हस वो? का कहत हो दाई? नहीं, वो बिहनल बाबू दाई, खेत डहर चल दे हे वो। हाँ। त कतका बेर मोर बेटा बर पानी पसिया लेके जाबे ते, हाँ? पानी पसिया तो बन गे हे दाई। पानी पसिया बन गे हे त अपन सुखे चल दिही। आ, सुखे कइसे जाही ते, लेगबे त जाही वो। ए, अतके तार घाम म काम करत हे, तोला दया धर्म लागथे धन नी? वाह, दया धर्म लागथे वो, तुमन घर में रहते तो कब के पहुंचा देते, तुमन तो घर में नहीं रहो। या, त मैं ह गोबर कचरा सहिते गे हंव। नहीं, वो गोबर कइसे जानत हंव, घर में सूना हो जाही कहिके नहीं गे हंव। अउ का सब्जी बनाए हस? अउ सब्जी तो नहीं बनाए हंव। रोज दिन मोर बेटा ल चटनी में खवाबे। तो एक आध दिन चटनी में खाही तो नहीं बनही वो। नहीं, वो काली चटनी पीसे रहे, आजो चटनी हे कहा तो काली के लहसुन के रहिस, आज पताल के। वहाँ तो पानी नहाहूं। मोर पानी तो अटा गिस हे। रातो रे, मैं ह मोर बहुरिया ल चिल्लात हंव त तैं कइसे वही कहत हस? अब दू तीन बेर चिल्लाए। हाँ। कोनो नहीं सुनी तो डोकरी चिल्ला चिल्ला के मर जाही कहिके हुंकारू भर देथे। तोर मुड़ी भर देत रे, हुंकारू भर देत रे। घर म बर बिहाव करके लानथे त का करे लानथे, तेला बता। घर में बिहाव करके लानथे त हम थक फूट जाबो त हमर सेवा करही, हमर रांध पसा के खवाही कहिके लानथे। है नहीं? लेकिन मैं मोर बेटा बर बिहाव करके लाने त मोला बोहा दिस अइसे करके। बोहा दिस? हाँ। तेकरे किसे खड़े हस? कइसे होगे? अब बोहा ले तो खाले ओहला जाए रथे। चुप! खाले तो ओहला जाए रथे। सूत के उठथंव, छेरा छांगन देथंव, लिपा पहरा करथंव, पानी कांजी ल भरथंव, अब मैं गोबर कचरा सहिते जाथंव बेटा। हाँ। त मैं सियान आदमी कतेक दिन ले कमाहूं तेला त बता। तोर बुता ला तैं करबे त ओहर करही। त गोबर कचरा हमर बुता हे। अब का हे? ओकर काय बुता हे त? ओकर का बुता हे? बहू भुआसिन के काम का हे? का हे? सूत के उठिस, हाँ। कपड़ा लत्ता धरिस, हाँ। कोलगेट बरस धरिस, चले गिस तरिया। तलाव। तरिया ले नहा के आइस। नहा के आइस। अउ चूल्हा ला दू पोतनी मार दिस। मार दिस। दू पोतनी मार के आगी बारिस। बारिस। आगी बार के चाय बनाइस। चाय बना के परिवार लेके कप पिया दिस। पिया दिस। ओ बहू भुआसिन के काम। हाँ। अउ डोकरी ढाकरी के काम। का काम? सूत के उठिस, चुपचाप बइठ गे, मुखारी पानी दे दिन, हाँ। अलवा जलवा चाबी त चाबी नहीं त कुल्ला खुली करके पका दिस। हाँ। एक कप चाहा दे दिन, चाहा ला पी के कइसे करही? कइसे करही? वो कोनहा के कचरा ला हटा दे, वो कोठा उठा के गोबर ला फेंक दे, वो बइला ला पैरा दे दे, वो छेरी ला ढील दे, वो कुकरी ला चारा दे दे, वो बारी के बन ला नींद दे, ओतकी नी करबे? चुप रे! ओतकी नी करबे, ओकर बनिहारी रहो, रात दिन कमात रहिहां। हाँ, तो तोर बुता ला तें नी करबे? वइसने थोड़े बेटा। कइसे बेटा? आज 12 साल हो गे आमा के न अमली के। आमा के न अमली मतलब? अरे लोग लइका नहीं होत रे। लोग लइका नहीं होत हे? हाँ, मोरे एक ठन बेटा। दू ठन नी कर रहते। चुप! दू ठन नी कर रहते कर। जा देखबे मोर बेटा के बिहाव करे, हाँ। ए गांव म अउ दू झन बिहाव करिस। दू घर बिहाव करिस। हाँ, जा देखबे काकर दू ठन, तीन ठन लोग लइका हो गे। हो गे हे। अइसने रेंगत जात रहिथंव। गली में। गली म, ओ डोकरी दाई ह मुहाटी म धर के अइसे खेलात रथे, ओला देखथंव ना। हाँ। मोर जी ह मउहा कस चुरत रथे बेटा। रद, रद, रद। रद, रद, रद। मोरो बेटा के एकाध ठन होतिस रे। महूं खेलातेंव रे। महूं अइसे धर के खेलातेंव कहिके मउहा कस चुरत रथे मोर जी ह। चुप। के साल हो गे? आज 12 साल हो गे। लोग लइका नहीं होत हे? नहीं होत रे। तोर बिहाव के साल होत हे? तोर बिहाव हो? अई मोर बिहाव तो उहाँ 60 साल हो गे रे। 60 साल? हाँ। त 60 साल के बिहाव होइया हर, एक ठन में के ठाड़े हस। चुप रे। एक ठन में ठाड़े। अरे होत 12 साल होही न, 15 साल में एको ठन। रातों रात कहाँ रहिथस रे? पानी भीतर। पानी भीतर? हाँ। अब पानी भीतर में काय करथस? अब पानी भीतर का करबे? सब बेंगा ला खाथों। तोर मुड़ी ला खाथस बेंगा। तो आदमी हर कहाँ जे अपन घर में रही? कहाँ रे? ते काबर चढ़ऊ चाटत हस? तो कोनो उतारू चाटथे, चढ़ऊ नी चाटे ले पाबे, चटोया हर खाल्हे ले अइसे चाटही, ऊपर ले अइसे चाटही। तोर संगी सगा रे चक्कू। ते चुप रह रे कतरनी। कतरनी वाला हो हे। आज मोर जी कवा हे, आज लड़िहां देखबे। आज लड़बे? आज लड़िहां बेटा। आ तो। काय? ओ छिन बुटा जा तो धुनिया के आबे। का बा? तोर सींग हर बतरही नी फाटस। जा, धुनिया के आबे जा। अर्जुन डर से ना। बेटा, आय? अर्जुन डरसेना हा। हाँ। मोला कछु कहीं खाबे कहिके। कछु कहीं? हाँ, कहीं कहीं खाबे कहिके रे। कहीं कहीं? हाँ, अर्जुन डरसेना हा 20 रुपया पैसा दिसे। या तो कहीं कहीं काला कथे कहीं कहीं? अरे, कतको नाश्ता पानी, समोसा हे, बड़ा हे, भजिया हे। तो उसने कहा, एक ठन के नाम धर ना। आई? एक ठन के। ओकर 20 रुपया पैसा दिसे, बोल ओकर जीवन भक्ति की जय। जय। ए दे। हाँ। विजय, विजय। बिचारी अब 10 साल होत गे कहाथे। 10 साल हो गे नहीं कर, बूता के नाम से कलंक कलंक नहीं करही तो रे। बूता के नाम कलंक कलंक करथा तो कइसे करही वो हा? कइसे करही वो हा? तो भगवान दिही त तो होही। ते काबर चटर चटर चाटत हस रे? ते नहीं चाटबे? चट। चुप। ए बहुरिया वो। काय दाई? काय दाई, काय कथस, कति तोर ददा के डौकी में, हाँ? कति तोर ददा के डौकी में, मोला काय, काय? ददा के डौकी त दाई कथे। रात हो, त कति ओकर ददा के डौकी त मोला काय दाई? अइसे कहत आथे। बड़े ददा के बड़े तोर मुड़ी ददा के बड़े ददा कहत रोगहा हानि तो। नहीं वो बिहनल बाबू खेत डहा चल दे हे, सब झन कर अभी फसल धान बोआ गे, अभी ते नहा के आवत हे, त कतका बेर पानी पसे लेके जाबे वो? दाई, अगर ते घर में रहते, अतका टाइम नहीं पहुंचा देते। जाने कुकुर सही बुलत रहा। ते चुप ना रे। नहीं हो तो मैं सोझे घूमे गे रहेंव, गोबर कचरा सहिते गे रहेंव। तोला ये सब करे के का जरूरत हे दाई? चुपचाप बैठे रह। अरे ते चुप ना रे। 10-11 बजे ले परे रही गोबर कचरा त बने लागही वो। ते काबर ऐसे झूठ बोलत ह दाई? हैं? ये दाई ह मोला झूठ बोलत हे। झूठ बोलत हे तेला नहीं कही। कते का झूठ बोलत हो रे? ओतका दूर ले गोबर कचरा सहित के आए हों जी, धकर धकर करत हे बेटा। सियान आदमी, चाय वाय बनाए हो बेटा, दे। दे दे वो, ओकर थोथना मुला दे। ए, पीही कहत हंव वो। पीही कहत हंव ओकर। गरमे गरम दे दे। काबर ते बेगर बेगर गोठियात हस कहत हंव। दे दे, दे दे। एती तेती, एती तेती दे। ये दाई पर पर ले उकाल के देख तो रे। का हे? डबका दे चाय हे तेला कोन बनी तो दे बेटा। ओहो, अंगरा ला दे दे, अंगरा ला। तोर मुड़ी दे दे, अंगरा दे दे, कहिए तो। अंगरा ला दे दे, फोरा नहीं परे, उकाल के फेंक दी सफा। रात वो चाय हती पत घलो नहीं कह सकत हस। मुंह में काय लाडू बोजे हस? रातो, वो तो तिपत हे नहीं कही। हाँ। ते छुए ते नहीं जाने रे। छुए मैं जानदार हे बेटा। हैं? ये ह मोला मारना चाहत हे। मारना चाहत हे। ये डोकरी हे का करके मरे त मोर राजपाट होही कथे मोला मारना चाहत हे। तो एकर हाथ में ते काबर मरबे? हाँ। ते कहले उधार जा मर जाबे जा। चुप! उधार जा मर जाबे करते। पहली ले। रात वो तोर हाथ का हर बुता काम ला सहयोग करत हंव, तोला कानी का सहयोग नहीं करत हंव, हई? हई? काय बोलत हंव तोला? ए कछु नहीं बोलत हंव, एकर मतलब ते साल में चल जा। तोर सही 50 झन बहुरिया ले आनो, चल मोर घर ले निकल, चल। आज तो गोड़ ला चाय में जला दिस बेटा। हाँ। काली दिन में खाना वाना में जहर मिला के मोला मार दी। देख, उसनेच करबे। ए, उसनेच करबे। ए, तोर सूरत नहीं देखों, चल। तोर सही 50 झन ले लानो, मोर घर ले निकल, चल भाग। दाई, ते मोला काबर ऐसे बोलत हे दाई? मैं ऐसे का गलती कर देंव दाई? मैं ऐसे का गलती कर देंव? ये दाई, अउ जरे तीज गोला धरे रोगही, अउ का गलती? का? ए, या, ए, या। ए, मोला मारे बहुत हत रोगहा। इला मारबे? नहीं, एकर पाँव पर हम चुम्मा ली। उठो, एती आ, एती आ, एती आ तो ते। ते तो बने हट्टा कट्टा हस, जवान हस, ये डोकरी नहीं सकत हस। एक हपका दे दे, खुरमुसी खा के परे रही। ए, काय कहत हस रे? निकल जा कहत हँव। मोर कहे म नइ निकलत हे, त एकर के मोर अब बता ना भाई। मोर कहे म निकलही हा। अतका दिन होगे मोर बेटा ले एक शब्द नइ बताए हँव। हाँ। एक ठा खरोंच अगर मोर शरीर म देख डारही, त एला टुकड़ा टुकड़ा कर दिही। अच्छा, तोर बेटा तोर शरीर में खरोंच देख ले, टुकड़ा टुकड़ा कर देथे। हाँ। तोर बेटा आही त मोला बताबे। का बा? तोर शरीर में खरोंच करिहूँ। तहन कइसे होही? मोला टुकड़ा टुकड़ा करही। तोर छमिया करही, टुकड़ा टुकड़ा करही करत हे। बेंगार लागत हे। ए, मोर दारी नइ निकले, जात हँव मोर बेटा ला बला के लानहूँ, अउ एला घर ले निकलवाहूँ त मोर जी हरू लागही। ए, तोला मार खाना रही त घर में रहिबे, अउ मार खाना नइ रही त निकल के चल दे रहिबे, जात हँव मोर बेटा ला बलाहूँ। नहीं दाई, अइसे मत कर दाई, मैं कहाँ जाहूँ दाई? तोर सिवा मोर दुनिया में कोन हे दाई? अगर अनजाने मोर कुछु गलती हो गई, त मोला एक बार माफ कर दे दाई। एक बार माफ कर दे, एक बार माफ कर दे कहिथस, के कहा के तोर गलती माफ कर दे? ए, मोला मार, मार नहीं। रोगहा नहीं तो। उठ त वो, उठ। तो वो करत हे। एला तो देख। एहर मानत हे करके बन जात हे, एकर पर जाही त किंदर जाबे। ए, काय कहत हस रे? जा तो जा, 2 दिन बाद जा, तोर मइके जा। जा, 2 दिन बाद जा, देखहूँ डोकरी ला कइसे करही। चल दे, जा। अगर मोला मइके में रहना रहतिस, त मैं काबर एकर घर में आतेंव? तेकर घर में आत अइसने में रबे। का होगे, माँ बोल दिस। ते माँ कहत त तोला बेटी मानत हे। ओ माने चाहे मत माने, मोर तो माने के फर्ज हे ना। माने के फर्ज हे, मानत रह। ए, काय कहत हस रे? निकल जा कहत हँव। मोर कहे में नइ निकलत हे त तोर कहे में निकलही? निकल जा। नइ निकलबे। निकल जा। ए, तोर देह में थोड़ा बहुत भी इज्जत होही, थोड़ा बहुत इज्जत होही त ते घर ले निकल के चल दे रहिबे। अउ तोला मारेच खाना रही त घर में रहिबे, जात हँव मोर बेटा। निकल जा। नइ निकलबे। जा रे डोकरी जा, कीरा पर के काय कहे रे? ए, बारी में खीरा मन फरत हे, झिक्की धरे, अतके अतके बड़, अतके अतके बड़। ए दे, जा, निकल जा, नइ निकलबे। जा, एकरो माने के फर्ज हे, मानत रह। चल। अब चारों मुड़ा ला खोज डारे, कति डहर गे त पता भी नइ चलत हे। अरे सियान आदमी कम से कम घर में बता के जातिस। अब कहाँ खोजों मैं ओला? अब चिल्लाना पड़ही। दाई वो! कति डहर आवाज देथे कथों? माँ! संगसी डहर आवाज देथे। माँ! अच्छा, त इही डहर आवाज देथे। कहाँ घूमत हस? गली गली। गली गली? हाँ। मोर दाई ल देखे का? तोर दाई ला? हाँ। हाँ, देखे हँव। देखे हस? हाँ। कहाँ हे? इधर हँव। या। दाई बाप मन पॉकेट में रथे जी। त कइसे मैं तोर दाई के चरवाहा हँव जी? नहीं, तोला काय पूछेंव मैं? कहाँ घूमत हस? हाँ। गली गली। गली गली घूमने फिरने वाला आदमी हा, हाँ। आदमी के अता पता ल जानथे। देखे हस का कथों? हाँ, तो ओ बुटबुटी डोकरी के। बुटबुटी डोकरी कथे? हाँ, हो जी, छोटे खूंटी के। ओहो, सियानिन कथे। बुटबुटी डोकरी। हाँ ले। तोर दाई हे? हाँ। ते ओकर बेटा? हाँ। वो तो तोला खोजत हे जी। अरे यार, सबेरे ले मैं खोजत हँव। ते खोजत हस? हाँ। वो तोला खोजत हे। हाँ। तुमन कइसे गंवाए हो? या। गंवाए नइ हन जी। सबेरे ले वहाँ उठिस। अब बिना चाय पानी किए घर में बिना बताए हाँ, निकल घर से निकल गे। अब मोर बाई हर ओकर घर बैठी। बैठे? हाँ। चाय पिया के नहा जाहूँ कहिके। हाँ, तो देखे हस का कथों? त ते कति में आए हस? ये संगसी डहर में आए हँव। ई में? हाँ। ते ई डहर में तो गिस हे। कतका बेरा? अतका बेरा। चुप! बेरा ला नापत हे। अइदेच गिस हे। अभी? हाँ, अभी तो गिस हे। माँ। ए, बाबा। माँ। संजय। कहाँ गे रहे माँ? खोज खोज के मोर दिमाग खराब हो गया। का हो गया? ए, लन फन करिस रे। का हो गया माँ? काबर रोवत हस ते? उठ, उठ, उठ। ए, रुक रे, रुक रे, रुक रे। का हो गया माँ? का हो? खड़े हो नहीं सकत। का हो गया माँ? तोला का हो गया? रे, चारों मुड़ा ल खोज रहे ते, कहाँ रहे रे? मैं? हाँ? मैं तोला खोजत हँव माँ। देख तो बेटा, सबके रबी फसल धान ह बोआ गे दाई, जल्दी कन पानी पसिया लेके आहू, तोर बहुरिया दुनो अइसे कहिके घर ले कहिके गे हस। हाँ, हाँ। 10 बजे में तोर बाई जी ह नहा के आइस बेटा। अच्छा। ओला एक शब्द कहि पारे। हाँ बेटी, तैं अजी आवत हस नहा के वो, त कतका बेर मोर बेटा बर पानी पसिया लेके जाबे, अतके तार घाम मा काम करत रथे, तोला दया धरम लागथे धन नहीं, अइसे भड़के। हाँ। त मैं कतको बेर जाँव डोकरी, तोला का मतलब हे कहिस मोला? तोला डोकरी किहिस? हाँ। त डोकरी ला डोकरी कहे मैं। ए! डोकरी ला डोकरी वाला। हाँ, त डोकरी ला डोकरी नहीं कहे, त छोकरी कही। हाँ जी, मोर घर के आदमी हे, मोर दाई ला डोकरी किहिस जी। बता ना भला। भला बता ना भला। त मैं कथंव, तोर पति ल ते कतको जहन, कतको बेरा खाना दे दाई, मोला कोई मतलब नहीं है। ओतका दूर ले गोबर कचरा सहित के आए रहेंव बेटा, बिहना ले गे रहेंव गा। जी हर धकर धकर, सियान आदमी हंव। जी हर धकर धकर, धकर धकर करत रहिसे। दे तो, कतका सुंदर भाषा में, दे तो बेटी। ओ, बड़ सुंदर भाषा में कहे, तोर भाषा। दे तो बेटी, चाय वाय बनाए होबे त वो। देख तो कोन जनम के बदला लेवत हे, डबकत रहिसे चाय ला, तेला गोड़ म नान के रिको दे। ओहो। रीस के मारे, देखा तो। एमे तो फोरा गिस मा। फोरा गे, पर पर ले उकल के मत छू, मत छू, पिरावत हे। तो एमे दवाई डाले हस नहीं? मैं कहाँ दवाई पाहां गा? मैं तो कहेंव जी। का कहे? अंगरा ला दे दे के। चुप! तोर दिमाग खराब हे का? कैसे? हाँ जी, वो जरे घाव में ते हर अंगरा ला देबे तो कैसे होही? अब बता ना भला। मोला बता ना भाई। मोर गोड़ ला चाय में जलाइस, मोर आत्मा जल गे बेटा। काकरो आत्मा जले मा? मैं कथों, हाँ, वो चाय ह तीपत हे घलो नहीं कह सकत हस वो, मुंह में काय लाडू थोरे बोजे हस, अतके भर के हूँ। हाँ माँ। तहाँ तो मोर कट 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 दांत चाबिस बेटा, मोला मारना चाहत हे। रांड़ी रे, सौत रे, भौजी रे, कहिके डेना धर के हचक के मुहाटी ले निकाल देथे मोला। तोला? हाँ, आनी बानी के बखानथे बेटा। अतकी उमर में अतकी लन फन करबे काहे डोकरी? माँ। मैं रांड़ी हों तेला तो संसार तो रांड़ी ला रांड़ी कहे में का हे? ए! रांड़ी ला रांड़ी वाला। तो रांड़ी ला रांड़ी कही तो का कही जी? हाँ जी। हैं? तो मोरेच बाई ह मोर दाई ला रांड़ी कही जी। बता ना भाई। हाँ, बता ना भला। कुल मिला के ह मोला मारना चाहथे बेटा। माँ। ये डोकरी ह का करके मरे त मोर राजपाट होही का, मैं ओकर कांटा हूँ। मत रो माँ, मत रो। मत रो माँ, मत रो। हाँ। ये जमीन जायदाद, ये घर, हाँ। ये संपत्ति तोर हे। हाँ। ये घर में तोर चलथे माँ। हाँ बेटा। 10 महीना ओदर में लेके कतक तपस्या करके मोला जनम करे हस, ते कंचा में सुत के मोला सुखा में सुता के छोटे से लेके बड़े करके, बड़े से लेके नौजवान करके मोर शादी बर बिहाव कर दे हस। हाँ। तो आदमी हा बेटा बेटी के शादी बर बिहाव करथे माँ। हाँ। तो काबर करथे माँ? हमर सुख शांति होही। तो ओ सुख तोला नहीं मिलत हे। हाँ। और एक तन के आदमी ला कब ले तोला भीतरे भीतर, भीतरे भीतर दुख देथे। मैं तोर बेटा हूँ, कम से कम एक शब्द बोलना चाहिए ना। मैं एकरे पाय के नहीं बतात रहेंव गा। काबर नहीं बतात रहे? आहा, ओ मन दुनों परानी तो बने ही रही। बड़ समझदार। मैं सियान आदमी, आज नहीं काली मर जाहूँ, ऐसे कहिके नहीं बता रहे। लेकिन आज मोर गोड़ ला चाय में जलाइस तो मोर आत्मा जल गे। ऐसे समझदारी करबे माँ। हाँ। आज तोर गोड़ ला चाय में जला दिस। हाँ। कल के डेट में अगर मैं घर में नहीं रहों तो? हाँ, तो ओहर खाना वाना में मोला जहर मिला के दे दिही बेटा, मोला मार दिही वो। माँ। कुल मिला के मोला मारना चाहथे। माँ, ते का बोलना चाहत हस माँ? का बोलना चाहत हस कहिथस? अरे, अगर मोर माँ ह 2-4 साल बने जीही, ऐसे कहत होबे, ये बहुरिया ले तुरंत निकाल, एकर सकल नहीं देखा। अगर तैं सकल देखना नहीं चाहत हस, तोर खातिर ये घर में मैं रखे हों, हाँ। तो मैं भी ओकर सूरत देखना नहीं चाहूँ। अरे, एक ले सेक तोर बर लड़की दे, पिपरी पाली, अउ तुसगांव, लमकेनी, चार ठन गांव के मन संदेश देथे। वो कहाथे, "हमर गांव ले ले जाबो, तोर बहुरिया लोग लइका नहीं होथे।" वो कहाथे, "हमर गांव।" अरे, लाइन लगा दिहों, लाइन। हाँ? लाइन लगा दिहों, लाइन। आज ले लाइन नहीं लगाए हो। ए, साला कोना कोना में लाइन पहुंच गे। तुम चिमनी में खात हो रे। का के लाइन समझथे? अरे लाइन। का के लाइन, माँ? अरे साला गरीब के गरीब से लाइन लगाए हे। माँ, बता। अरे लड़की के लाइन रे, एक ले सेक मोर बेटा बर देवो। लड़की के लाइन। हाँ, समझ गे। समझे? बेटा, पनही रही त पाँव के दुकाल नहीं है बेटा। सही बात है, माँ। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है। देख तोर दाई के गोठ। बने कहत हे। पनही रही त पाँव के दुकाल नहीं है कथे। तो? तीन गाड़ी पनही के गदो दिहों, कोनो नहीं पिंधे ले का काम के। उसे नहीं कहे गा, पाँव रहे ले पनही के दुकाल नहीं है कथे। अरे, सियान आदमी जुबान ह फिसल जाथे तो रे। सियान आदमी का जुबान फिसल जाथे तो चुपे रह। ए! मोर घर में आके, हाँ। मोर सामने में, हाँ। मोर दाई ल दबाबे। बता ना भला। अब बता ना भला कथे। ए, दे तो। कोन बलाइस हे तोला? हैं? कोन बलाइस मोर घर में? ए, बलाइस हे त आए हों मैं। नहीं, नहीं जी, कोन बलाइस? तोर दाई बलाइस हे। मोर दाई? तोर दाई बलाइस हे। बलाइस हे त मैं आए हों, फोकट आए हों। हाँ। एला ते काबर बुलाथस? ये दादा मोर नाव लेथे। हाँ, जा। कोन ह बलाइस तोला रे? हैं? कोन ह बलाइस तोला? तोर बेटा तो बलाइस हे वो। वो बलाइस हे। संजय। माँ। तिही त बलाय, तोरे नाव लेवत गा। मोर नाव लेथे? ता। हाँ जी। आय? कोन बलाइस हे? हाँ जी। आदमी ला इशारा में कभी कभी बात ला समझ जाथे कि फलना हर मोला इसने कहिस कहिके। हाँ। तोला मुंह फोर के बता दें, तोर दाई बलाइस हे कहिके। फेर पूछे बर आ जाए। ठीक है, मैं खड़े रह, मैं आता हूँ। खड़े रह, बेटा। खड़े हों, जा। माँ। हाँ। ते जाथस तो मोर नाव लेथे। अच्छा। अब मैं जाथों तो तोर नाव लेथे। ओइसने बनाथे। चल। ले, ए, ए, बता। बता, अब मोर दाई बलाइस हे धन मैं बलाए हों। मैं का जानों कोन बलाइस हे तो? अब तुम्हर घर में आवाज आती तो दुनों झन में एको झन होही रे कहत हों मैं। अब दुनों में एको झन नहीं हो तो मैं जानत हों कोन बलाइस हे। ए फालतू आदमी बेटा, एकर चक्कर में मत रहते। अब कोन हे तो बलाइस हे? ए फालतू आदमी, मैं 4 रोज होगे नहीं नहाए हों। 4 रोज? 4 रोज होगे नहीं नहाए तो गरम पानी नहीं कर दे माँ? अरे गरम पानी कहिथस, बोरिंग ले एक गंजी पानी नहीं लान देते, मोर पर गरम पानी करही गा। 4 रोज होगे? 4 रोज होगे नहीं नहाए हों। हो हो, त तो बस्सात हे। ए! तोरे बस आथे। मैं ओतकी बेरा ले देखत हँव, काय रे, हाँ। काय रे, खोजत। खोजत हस बसाय ला। नहीं देखबे, काय मरिस हे, नहीं काय? मैं नहा के आत हँव, मोर नहा के आत ले, ये बहुरिया घर में नहीं रहना चाहिए। ओकर शकल नहीं देखँव मैं। माँ, तैं रेंगे नहीं सकत हस माँ। मैं गरम पानी कर देथँव, तैं घर में नहा। नहीं बेटा, मैं मत जा माँ, मत जा। मैं धीर लगा के तालाब ला जाहूँ, त वो लुगरा चेंदरा काँचे धोए मैं धो काँच लूँ माँ। नहीं बेटा, मैं धीर लगा के जाहूँ। नितन, पिपरी पाली नौ नागर बस्ती ला तैं पूछ ले बेटा, मैं काकरो रान फान, काकरो छे पाँच, काकरो चारी चुगली में नहीं रहँव। हाँ, सब देखत हें। जाने? तोर चारी चुगली ला सब जानत हें। मैं लक्ष्मी नारी हँव। लक्ष्मी हस? हाँ, मोरे आय मा घर में काय रहिस हे बेटा? तैं लक्ष्मी हस? हाँ, मैं लक्ष्मी नारी हँव। तैं कोन नारी हस, तेला तो मैं जानत हँव। ए, मोर दाई कोन नारी हे, तेला तैं कइसे जानत हस, बता। हैं? बता, मोर माँ कोन नारी हे? कोन नारी हे? बता। ये संसार में के प्रकार के नारी हे? चार प्रकार के। हस्तनी, डंकनी, चित्रनी, पद्मनी। पद्मनी। तो चारों नारी अलग-अलग अंश में अवतार ले कइसे? हाँ, हाँ। हस्तनी हर कति अंश के? कति अंश के? गधी, गधी। अच्छा, अच्छा। गधी अंश में जो नारी जनम ले कइसे देखबे, घुंघरालू बार रही, गेहूं बराबर रंग रही, कोनो ला रिस करे ना, कोनो ला झगड़ा करे ना, काकरो बर मन ला दुखाय। लेकिन ओकर आदत अतके ज्यादा सुतही। सुते रही। सास आके उठाय, "ए बहुरिया, उठो।" हाँ, उठत हों गो कहि, उठत हों गो कहत कि फट के नींद पर गे। अउ, अउ। फेर सास के किंदर के दिया, "नी उठस वो।" किसे रांड़ी के नींद हर पर गिस गो। लेकिन नाराज नहीं हो। नाराज नहीं हो। ओकर लक्षण हे। ओकर लक्षण हे। अच्छा। ओहर हस्तनी। अच्छा। अब पद्मनी। पद्मनी। उही लक्ष्मी हे। मोर माँ। हाँ, ये लक्ष्मी हे। दाई लक्ष्मी। हाँ। बार बार रटना करता, काहे कारण सूत्रधारा। माता पार्वती के गोद तेजी, मैं आया हूँ तेरी दरबारा। तुमन कोन मुलुक ले उतरे हो मोर? ए मुलुक वाला। कोन मुलुक ले? ए लक्ष्मी हे। हाँ। अरे भैया, लक्ष्मी ले कलयुग में नहीं। पाप और अत्याचार के कारण धरती ला छोड़ के लक्ष्मी चले गिन। हाँ, संसार में कलयुग नहीं, कोनो खूंट में काट होही। ओकर आधार से चलत। चलत हे। अउ चित्रनी कति अंश के? कति अंश के? बिलई, बिलई। अच्छा। बिलई अंश में जो नारी जनम ले कइसे देखबे, 24 घंटा में कुछु न कुछु ला नहीं चोराही त ओकर पेट के चारा नहीं पचे। पक्का? पक्का। काकरो घर आगी बजाही, चूल्हा पाट में माखुर डोबे मारा, झर्रा के खा के भाग आही। हल्का चोरी करही। हल्का चोरी करही, लेकिन चोरी करही। अच्छा। ओहर बिलई अंश के। बिलई अंश। हाँ, अउ डंकनी हे कति अंश के? कति अंश के? भूली कुकुर। भूली कुकुर अंश में जो नारी जनम ले कइसे, 24 घंटा में काकरो नी काकरो का नी लड़ही त ओकर पेट के चारा नी परे। सास संग लड़ही, ससुर संग लड़ही, बेटा संग लड़ही, बहुरिया संग में लड़ही, घर में नी बनी तो पारा परोस में लड़ही, पारा परोस में नी बनी तो बइला भैंस हाथ कही, लेकिन एक बार लड़ही तो भूली अंश के तोर दई हरे। ए! काय कहत हे? भूली अंश के तोर दई कथे। कलन कलन करत हे। कलन कलन नी करही घर के बूता काम बर। आई लक्ष्मी नारी हों कथे, डंकनी नारी हे। ए, डंकनी वाला। कइसे कइसे बोलथस रे? ए, नी लक्ष्मी हे दाई। दिमाग खराब करथस। हाँ, लक्ष्मी हे। मैं जात हूँ बेटा, धीर लगा के जाहूँ रे, नहा के आहूँ। ओहो। कतका तकलीफ पात हे मोर माँ। हाँ, लन फन करही ते नी पाही। मैं सोचत रहें कि